छोटे से गांव खिलोरा म कॉलेज पढ़इया लइका मन के कंपटीशन एग्जाम के तैयारी करे, ग्रुप स्टडी अउ कोचिंग करे बर आधुनिक पुस्तकालय के शुभारंभ करे गइस, जेखर पाठ्य पुस्तक निगम के अध्यक्ष कैबिनेट मंत्री दर्जा प्राप्त शैलेश नितिन त्रिवेदी ह लोकार्पण करिस। ये पुस्तकालय ला 11वीं अउ 12वीं कक्षा के पुस्तक, देश अउ छत्तीसगढ़ के महापुरुष मन के पुस्तक, संविधान के जानकारी वाला पुस्तक अउ शासन के मितान क्लब योजना ला घलो वाचनालय से जोड़े के संगे संग अपन अधिकार क्षेत्र के सब्बो सुविधा उपलब्ध कराए अउ खिलोरा गांव ला मॉडल के रूप म आगू बढ़ाए के शैलेश नितिन त्रिवेदी ह आश्वासन दिहिस। दरअसल, गांव के शासकीय नौकरी करइया अउ कॉलेज पास 30 से 40 युवक अउ 20 झन युवती मन समूह बना के पीएससी, रेलवे, एसएससी, पुलिस, पटवारी समेत अब्बड़ अकन सरकारी नौकरी के कंपटीशन एग्जाम के सब पुस्तक ल घर म उपलब्ध कराए अउ समूह म पढ़ाए बर गरीब अउ बेरोजगार मन ल कंपटीशन एग्जाम के अध्यापन के साथ तैयारी करावत हे, जेमन पुस्तक अउ कोचिंग के अभाव म सरकारी नौकरी बर तैयारी नइ कर सकत हे, ते मन ल अब पुस्तक ढूंढे के जरूरत नइ हे। ओमन पुस्तकालय म आके पढ़ सकत हे। हमारे ग्राम खिलोरा में आज माननीय अतिथिगण के द्वारा पुस्तकालय का आयोजन, मतलब, खोला गया है। तो हम में से कई बहनों को पुस्तक की कमी थी और थोड़ा गाइडेंस की भी कमी थी कि कौन सी पुस्तक पढ़ना है, कौन से एग्ज़ाम के लिए कैसे तैयारी करनी है। तो इसलिए हमारे गांव में आज पुस्तकालय का आयोजन किया गया, शुभारंभ किया गया। इसके द्वारा हमें आगे पढ़ाई करने में सहायता मिलेगी। इसके लिए हम